बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम अगोंडकी मोहम्मद हुसैन मणिक अगोंडगे कैबिनेट नंबर की एके उंगुफा रजतु अगोंड वोट देन जे सबबकी अगोंडकी मी वेति वेदिया थिरी सहारवर गिनदुव उंगुफारुगे तरगिया उंगुफारुगे रजतु नट्टक गिनगुण मसक्केतक मिहारुस कुरमुंदा फरातक वीति रजतु अगोंड वोट देन अगोंडकी मिहारुस ए मसक्केतुगा देमिहुरी मिहकीम रजतु अगोंड हवाल कुरंबी मी मसक्के कुरमुगे बारा एहुतियार अगोंडकी उंगुफारुगे तवलीम गिनगुण मसक्के कुरमुंदा फराते अगोंडकी उंगुफारुगे तवलीम आ हरफतक गेंगोस्तिन मट्टक मिहारुस मसक्के कुरमुंदा फराते आदि अगोंड रजतुंगे फुर्सत देव्याफिनम मुलिंग आ हरफतक गेंगोस्ते वेनकमुगे यगिंकं अगोंडुगे ओगे हितुगा ओतीति रजतुं अगोंड वोट देमि अगोंडकी उंगुफारुगे कुಳಿವರ ನುಹಣುಗಿನ ಮಸಕ್ಕೆತ್ತಕ್ಕೆ ಕುರಮು ದಾಫರಾತಕಿ ಅಳಗೊಂಡುಗೆ ಉಮ್ಮೀದಕಿ ಅಳಗೊಂಡುಗೆ ಅಮಾಜಕಿ ಉಂಗುಫಾರುಗ ಎಕಾಡೆಮಿ ಗಾಯಮುಕ ರೀತಿ ಕುಳುಂತಕೆ ಕುಳೆ ರೀತಿ ಮೊಳು ಹುಣರು ಹುರಿ ಕುದಿಂತಕೆ ಉಫೆದ್ದುಮುಗೆ ಬೊಡು ಸೌಗರಿಕಮೆಂ ಹುರಿ ಫರಾತೆ ಎಹೆಂವೀಮ ಏಕಂ එමගුන් ගෙන්දීම රජතුන් අලගොඩ වෝට් දෙවම්බි අලගොඩකි රජතුන්ගේ මුදල හියානත් තෙරිවානේ මීහක නුවාති අලගොඩ වෝට් දෙන්ජේ අලගොඩකි රජතුන් දෙක ලෝබිවා मी कैंडिडेट का वाती अळगोंड वोट तेंजनी अळगोंड की आदि रजितुन टेस्ट को वा फरात का नुवाती रजितुन अळगोंड वोट तेंजनी रजितुन अळगोंड मी मगाम होवा देव्याफिया रजितुन एदेफद रीति नल अंगुफार इराद कुरविया रजितुन होद देना एहम वीमा रजितुन अळगोंड वोट तेंबी वर बडस कुरी